ॾिसो अॼु 21 फेब्रुआरी आहे। 21 फेब्रुआरी पूरी दुनिया में ॿोलियुनि जो आलमी ॾींहुं मल्हायो वेंदो आहे। ठीकु आहे, त असांजी जेका ॿोली आहे उहा आहे सिंधी ॿोली। ऐं असां पंहिंजे स्कूल में पढ़ंदा बि आहियूं सिंधी ॿोली, लिखंदा बि ॿोली आहियूं। सिंधी ॿोली कंहिंखे कंहिंखे प्यारी आहे? मूंखे त तमामु घणी प्यारी आहे सिंधी ॿोली। सो असांखे पंहिंजी ॿोली सां प्यारु करणु घुरिजे। ॿोली उहा हूंदी आहे जेका हर क़ौम जी पंहिंजी ॿोली हूंदी आहे। ठीकु आहे, ऐं असांजी सिंधी ॿोली आहे, असांजी ॿोली तमामु घणी मिठी आहे, तमामु घणी प्यारी आहे, तमामु घणी ख़ूबसूरत ॿोली आहे जेका असां पंहिंजे घर में ॻाल्हायूं था। ऐं अव्हांखे जेको उस्तादु पढ़ाए थो उहो सिंधी ॿोली में अक्सर थिए हीअं थो जो असां पंहिंजे स्कूल में पढ़ूं था ऐं अॻियां हली हुन शइ खे असां विसारे छॾूं था। सो तव्हां कॾहिं बि ईअं न कजो। ऐं ॾिठो वेंदो आहे त जॾहिं ॿार सिंधी पढ़ंदा आहिनि, अॻियां वञी यूनिवर्सिटी लेवल ते जॾहिं पहुचंदा आहिनि त छा थींदो आहे, जो पंहिंजी ॿोलीअ खे आहिस्ते आहिस्ते उनखे लिखण बि छॾे ॾींदा आहिनि, उनखे पढ़ण बि छॾे ॾींदा आहिनि। किथे ईअं न थिए, किथे ईअं न थिए जो अॻियां हली ऐं अमीं बि पंहिंजी ॿोलीअ खे विसारे छॾियो। ईअं कॾहिं बि न कजो। पंहिंजी ॿोलीअ खे हमेशह यादि रखिजो, पंहिंजी पढ़ाईअ में, पंहिंजी लिखाईअ में, पंहिंजे घर में। ऐं जेका इंटरनेशनल ॿोली आहे उहा आहे अंग्रेज़ी ॿोली। सही आहे, त अंग्रेज़ी ॿोली बि असां लिखी बि वेंदासीं, पढ़ी बि वेंदासीं, सिखी बि वेंदासीं। किथे ईअं न थिए, किथे ईअं न थिए जो असां अॻियां हली ऐं पंहिंजी ॿोलीअ खे विसारे छॾियूं। ऐं इहे सभु कमु कंदा न, तव्हां यादि रखंदा न पंहिंजी ॿोलीअ खे। मिस सां प्रॉमिस कयो त पंहिंजी ॿोलीअ सां प्यार बि कंदा, पंहिंजी ॿोली लिखंदा बि, पंहिंजी ॿोली पढ़ंदा बि, ऐं हमेशह पंहिंजी ॿोलीअ खे हमेशह यादि रखंदा। यादि रखंदा न? शाबाश, वेरी गुड। त जिते अॼु पूरी दुनिया में ॿोली जो आलमी ॾींहुं मल्हायो थो वञे, त आउं चवां थी त मुंहिंजा जेके स्कूल जा ॿार आहिनि उन्हनि खे बि ख़बर हुजे, उन्हनि खे बि ख़बर हुजे त अॼु पूरी दुनिया में ॿोलीअ जो आलमी ॾींहुं मल्हायो थो वञे। ठीकु आहे, त हाणे असांखे ख़बर पइजी